శ్రీవారి కళ్యాణ ఉత్సవం.
శ్రీవారి కళ్యాణోత్సవానికి విచ్చేసిన భక్తులందరూ కూడా సంకల్పం చెప్పుకోవలను. నేను చెప్పిన విధముగా తిరిగి చెప్పండి. శ్రీ గురుభ్యో నమః. శ్రియః కాంతాయ కళ్యాణం నిధయే నిధయేర్థినాం శ్రీ వెంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. శ్రౌత స్మార్త ఆదికం కర్మ నిఖిలం येन सूत्रितं तस्मै समस्त वेदार्थ विधे विखनसे नमः. श्री गोविंद गोविंद गोविंद. श्री महाविष्णोराज्ञया प्रवर्धमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीय परार्थे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे शताब्दे मेरोः दक्षिणे पार्श्वे श्री आदिवराह क्षेत्रे श्री वेंकटाचले श्री श्रीनिवास स्वामिनः दिव्य सन्निधौ अस्मिन् वर्तमानेन व्यावहारिक चांद्रमानेन प्रभवादि षष्ठी संवत्सराणां मध्ये शुभ नक्षत्र शुभयोग शुभकरण एवं गुण विशेषण विशिष्टायां अस्यां शुभतिथौ अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियः पतेः पुरुषोत्तमस्य श्रीमते अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य शेषाचल क्षेत्र निवासिनः श्री श्रीनिवास स्वामिनः ప్రీత్యర్థం మమ. అందరూ మీ గోత్రాలను స్మరించుకోండి. మీ యొక్క పేరును స్మరించుకోండి. మీ యొక్క భార్య పేరు స్మరించుకోండి. మీ యొక్క పిల్లల పేర్లను మీ కుటుంబ సభ్యుల పేర్లను స్మరించుకొని మీ యొక్క కోరికలను స్వామివారికి మనస్సులో విన్నవించుకోండి. చెప్పండి. మమ సహకుటుంబానాం సబాంధవానాం క్షేమ స్థైర్య ధైర్య విజయ అభయ ఆయురారోగ్య ఐశ్వర్యానాం అభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామ్యమోక్ష చతుర్విధ పురుషార్థ సిద్ధ్యర్థం సత్సంతానం सौभाग्य सिद्ध्यर्थम राजद्वारे सर्वकार्य आनुकूल्य सिद्ध्यर्थम श्री श्रीनिवास स्वामिनः परिपूर्ण अनुग्रह कृपाकटाक्ष वीक्षण सिद्ध्यर्थम लोकक्षेमार्थम श्री श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक महोत्सवं श्री वैखानस भगवच्छास्त्र उक्तमार्गेण आचार्य मुखेन अहं कारयिष्ये सर्वं श्रीनिवासार्पणमस्तु. ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద గోవింద. వెంకటాద్రి సమం స్థానం బ్రహ్మాండే నాస్తి కించన வெங்கடேச சமோ தேவோ ந பூதோ ந பவிஷ்யதி என்பது போல அந்த திவ்ய க்ஷேத்திரத்திலே திருமலை, அந்த திருமலை கோவிலிலே
திருவேங்கடமுடையான் எழுந்தருளியிருக்கும் அந்த கல்யாண உற்சவத்தை நேரடி ஒளிபரப்பில் செவித்துக் கொண்டிருக்கிறோம். பக்தர்களே, திருமலை கோவில் உள்ளே இருக்கும் சம்பங்கி பிராகாரத்தில் உள்ள கல்யாண மண்டபத்திலிருந்து நேரடி ஒளிபரப்பினை. இந்த நேரடி ஒளிபரப்பின் வர்ணனையாளர் திருமதி ஏ. அருணா. சங்கல்ப மந்திரங்களை தொடர்ந்து சேனா முதலி எனப்படும் விஸ்வக்சேன ஆராதனை சுத்தி புண்ணிய வாஜனத்துடன் ஆரம்பமாகிறது. இன்று வியாழக்கிழமை பகவான் நேத்திர தரிசனத்தை நமக்கு அளிக்கிறார். அதேபோல் மூல நட்சத்திரம் வியாழக்கிழமை மற்றும் சப்தமி திதி குருவாரம் என்று கூறுவார்கள். அந்த பகவானை செவித்துக்கொண்டு பிராட்டிமார்களான ஸ்ரீதேவி பூதேவி பிராட்டிமார்களையும் செவிக்கலாம். அவர்களுடைய திருவடிகளை சரணாகதி செய்து சேவிப்போம் இன்றைய கல்யாண உற்சவத்தை. இந்த கல்யாண உற்சவத்திலே விஸ்வக்சேனருக்கு ஆராதனை சுத்தி புண்ணிய வசனத்துடன் ஆரம்பமாகிறது. சதா சர்வ காலமும் திரேதா யுகத்திலேயும் சரி கலியுகத்திலேயும் சரி ராம நாமத்தை ஜபிக்கும் அந்த ஆஞ்சநேயருடைய நட்சத்திரம் மூல நட்சத்திரம். அப்படி அந்த ராமபிரானை பற்றியும் ஆஞ்சநேயரை பற்றியும் சேவிக்கலாம். பக்தர்களே, திருமலை அப்பனுடைய திருக்கோவிலிலே நடைபெற்று கொண்டிருக்கும் கல்யாண உற்சவத்தை நேரடி ஒளிபரப்பில் செவித்துக் கொண்டிருக்கிறோம். பகவானுடைய கருணா கட்டாட்சம் என்றும் நமக்கு நிரந்தரமாக கிடைக்க வேண்டும் என்று சேவிக்கலாம். கோவிந்தா கோவிந்தா. விஸ்வக்சேனர் அதாவது பகவானுக்கு அத்தியந்த பிரீத்தி பாத்திரமுடையவர், அவருடைய சிஷ்யன் என்றும் கூறலாம். அப்படிப்பட்ட விஸ்வக்சேனருக்கு ஆராதனை செய்த பிறகே மற்ற கைங்கரியங்கள் ஆரம்பமாகின்றது. சேவிப்போம் விஸ்வக்சேன ஆராதனை சுத்தி புண்ணியவாஜனம். ராமநாமம் என்பது தாரக மந்திரம். அப்படி அந்த ராமநாம எங்கே ஒலிக்கிறதோ ஆஞ்சநேயர் அங்கே பிரத்யட்சமாக நமக்கு எழுந்தருளுவார். ஆஞ்சநேயர் சேவிக்கும் ராமபிரான் திரேதா யுகத்திலேயும் கலியுகத்திலே வேங்கடவனாக எழுந்தருளியிருக்கும் அவருடைய கோவிலுக்கு எதிரிலே தாசிய பக்தனாக கரம் கூப்பி சேவித்துக் கொண்டிருக்கும் ஆஞ்சநேயரையும் சேவிப்போம். அப்படி அந்த ராமபிரானுடைய பாரியையான சீதா பிராட்டி ராவணாசுரன் கொண்டு சென்றதை தெரிந்து கொண்டு ஆஞ்சநேயர் லங்காயான பயணத்தை தொடர்ந்து அந்த கடலை தாண்டி செல்லுகிறார் இலங்கைக்கு. அப்பொழுது அந்த இலங்கையிலே ராவணாசுரனுடைய மாளிகைகள் மிகவும் அழகாக அமைக்கப்பட்டு இலங்கை நகரமே சோபிதமாக இருந்ததாம். धारायां वायुमावाहयामि ऊर्जे सरस्वतीमावाहयामि पुष्पे फलमावाहयामि अक्षते काष्ठमावाहयामि तण्डुले रविमावाहयामि आवाहितदेवताभ्यो नमः वरुणाय नमः पुष्पेण आसनं प्रकल्पयामि वरुणाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि पुण्यपुष्पैः पूजयामि वरुणाय नमः गुडोपहारं निवेदयामि पानीयं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि वरुणाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रीतः सुप्रसन्नः वरदा भवतु ओमाग्नेयोगस्मात् यजामहे त्वा विश्वेशतात्वं महितो न शम्भो वैराजन्ते सुहृतन्निधत्तां प्रेष्यामधीशो विबधानामनादिः यामे हस्तान् धनितान् दधातु पद्माकारमण्डले ओं विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि नित्यानपागिनमावाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमावाहयामि वामे जयामावाहयामि सूत्रवती जगासमेत श्री विश्वक्सेनाय नमः पुष्पेण आसनं प्रकल्पयामि विश्वक्सेनाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि पुण्यपुष्पैः पूजयामि विश्वक्सेनाय नमः गुडोपहारं निवेदयामि पानीयं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि विश्वक्सेनाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रीतः सुप्रसन्नः वरदा भवतु भवद्भिरनुज्ञातः सुपुण्यं पुण्याहं वाचयिष्ये वाच्यतां सुपुण्याहं करोमि
కురుష్వాం స్వస్తి సుప్రోక్షితమస్తు ప్రజాపతి ప్రియతాం భగవాన్ ప్రజాపతిః శామ్యంతు ఘోరాని శామ్యంతు పాపాని శామ్యంత్వాధీతయః శుభాని వర్ధంతాం శుభాని శామ్యంతు ఘోరాని శామ్యంతు పాపాని శామ్యంత్వాధీతయః శుభాని వర్ధంతాం శుభాని శామ్యంతు ఘోరాని శామ్యంతు పాపాని శామ్యంత్వాధీతయః శుభాని వర్ధంతాం శుభాని అతో దేవా అవంతనోగతో విష్ణుర్విచక్రమే పృథివ్యా సప్తధామభిః ఇదం విష్ణుర్విచక్రమే త్రేధాని దధే పదం సమూఢమస్య పాగం సురే త్రీని పదా విచక్రమే విష్ణుర్గోపాదాభ్యః తతో ధర్మాని ధారయన్ విష్ణోః కర్మాణి పుష్కతగతో వృతాని పుష్పశే ఇంద్రస్య గజ్య సఖా తద్విష్ణోః పరమం పదగం సదా పుష్కంతి సూరగః దివి వదక్షురాదతం తద్విప్రాసో విపన్యవో జాగ్రవాగం సస్సమింధతే విష్ణోరిగత్పరమం పదం ద్రవిణోదాత్రివిణసస్తురస్య త్రివినోదాసనరస్య ప్రియం సదే ద్రవినోదా వీరవతి మిషన్నో త్రివినోదారాసతే దీర్ఘమాయుః భద్రం కర్ణే విశ్వనగామదేవా భద్రం పశ్యేమాక్షభిర్గజత్రాః స్త్రీరంగైస్తుష్టువాగం సస్తరోభిర్విగశేమ దేవహితం యదాయుః శుతమిన్న శురదో అంతిదేవాగత్రానశ్చక్రాజరసంతనూనాం పుత్రాసో గత్ర పితరో భవంతి మానో మధ్యారీరుషుదా గుర్గంతో అదితిర్ద్యౌర్తిరంతరిక్షమతిర్మాతా స పితా స పుత్రః విశ్వే దేవా అతిథి పంచజనా అతిథిర్జాతమతిథిర్జనిత్వం యత్పుణ్యన్నక్షత్రం తత్పట్కురువీతోపవ్యుషం యదా వై సూర్య ఉదయతి అథ నక్షత్రం నగతి యావతి తత్ర సూర్యో గచ్ఛేత్ యత్ర జగన్యం పశ్యేత్ తావతి కురువేత యత్కారీ స్యాత్ పుణ్యాః ఏవ కురుతే ఓం భూః శ్రీ శ్రీనివాసస్వామినః వైవాహికోత్సవకర్మాంగం సర్వత్ర ప్రోక్షణార్థం క్రియమాణం పుణ్యాః భగవత్యజనకర్మణి పుణ్యాహం భవంతో ప్రవంతో పుణ్యాహం కర్మణోస్తో పుణ్యాహం భవంతో ప్రవంతో పుణ్యాహం కర్మణోస్తో పుణ్యాహం భవంతో ప్రవంతో పుణ్యాహం కర్మణోస్తో స్వస్తి న ఇంద్రో వృద్ధశ్రవా స్వస్తి నః పూషా విశ్వవేదాః స్వస్తి నస్తార్క్ష్యో అరిష్టనేమి స్వస్తి నో బృహస్పతిర్దధాతు ఓం భూః శ్రీ శ్రీనివాసస్వామినః వైవాహికోత్సవకర్మాంగం సర్వత్ర ప్రోక్షణార్థం క్రియమాణం పుణ్యాః భగవత్యజనకర్మణి పుణ్యాహం స్వస్తిం భవంతో ప్రవంతో కర్మణే స్వస్తి స్వస్తిం భవంతో బ్రవంతో కర్మణే స్వస్తి స్వస్తిం భవంతో బ్రవంతో కర్మణే స్వస్తి రుధ్యాస్మ హవ్యైర్నమసోపసత్యాం మిత్రం దేవం మిత్రధేగన్నోస్తు అనురాధాన్ హవిషా వర్ధగంతః శృతం జీవేమ శరదస్స వీరాః శ్రీ శ్రీనివాసస్వామినః వైవాహికోత్సవకర్మాంగం సర్వత్ర ప్రోక్షణార్థం క్రియమాణం పుణ్యాః భగవత్యజనకర్మణి పుణ్యాహం వృద్ధిం భవంతో బ్రవంతో కర్మరుద్ధ్యతాం వృద్ధిం భవంతో బ్రవంతో కర్మరుద్ధ్యతాం వృద్ధిం భవంతో బ్రవంతో కర్మరుద్ధ్యతాం రుద్ధిః సమృద్ధిః పుణ్యాహం సమృద్ధిః ఆపోహిష్టామ గోపవస్తాన ఊచ్చేత ధాతనాం మహేర్ణాగచక్షుషే యోవశ్వతమోరసస్తస్య భాజగతే హనః విగతైర్యవ మాతరః తస్మా అరంగమామభోగస్య క్షగా గజన్వథాం ఆపో జనగథాజనః ఓం పవమానస్సువర్జనః పవిత్రేణ వితర్షణిః యప్పోతా సపునాతుమాం పునంతు మా దేవజనాః పునంతు మనబోధియాం పునంతు విశ్వ ఆగవః జాతవేదః పవిత్రవతే పవిత్రేణ పునాహి మాం శుక్రేణ దేవదీత్యతే అగ్నే క్రత్వా క్రతుకుమ్రణో యత్తే పవిత్రమర్చిషి అగ్నే వితతమంతరాం బ్రహ్మతేన పునీమహే ఉపాభ్యాం దేవసవితః పవిత్రేణ సవేన చ ఇదం బ్రహ్మ పునీమహే వైశ్వదేవే పునతి దేవ్యాగాత్ యస్యై భక్వేస్తనవో వీతపృష్ఠాః తగామదంతః సధమాత్యేషు వయగ్స్యామపతగోర ఈనాం వైశ్వానరో రశ్మిభిర్మా పునాతో వాతః ప్రాణేనేషురోమగో భూః ద్యావా పృథివీ పగసాపగోభిః ఋతావరీగ్నిగే మా పునీతాం బృహద్భిः సవితస్త్రుభిः వరశిష్టైర్దేవమన్మభిः అగ్నే దక్షైः పునాहि మాం येन దేవా అపునతాం येनापो दिव्यङ्गशः तेन दिव्येन ब्रह्मणाम् इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमानीरथ्येति ऋषभिः सम्भृतकं रसं तस्मै सरस्वती दुहे क्षूरकं सर्पिर्मधोदकं पावमानी स्वस्त्यगनीः सुतुघाहि हृतश्च्युतः ऋषभिः सम्भृतो रसः ब्राह्मणेष्वमृतकं हितं येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रं सुदोत्यामगं हिरण्मयं तेन ब्रह्म
हविदोभगं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्सुनीति सहमा पुनातो सोमस्वस्त्या वरुणः समीच्यां यमो राजा प्रमुणाभिपुनातमां जातवेदामोर्जगन्त्या पुनातो तच्छय्यो रावृणीमहे गातुं यज्ञागां गातुं यज्ञपदगे दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जिगातभेषजं शन्नो अस्तुत्वपदे शंसदुष्पदे ओं शान्तिः शान्तिः शान्तिः। प्राच्यां दिश देवार्तिजो मार्जयन्तां दक्षिणागां दिशमासा पितरो मार्जयन्तां प्रतीच्यां दिश गृहा प्रसवो मार्जयन्तां प्रतीच्यां दिश्याप ओषधयो वनस्पतयो मार्जयन्तामूर्ध्भागां दिशि यज्ञः संवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्तां मधोधराधरीर्नागेभ्यो मार्जयन्ताम् अनोरणीयान् महतो महीयानात्मा गुहायां निहितोऽस्कजन्तोः तमक्रतुं पश्कतिवेदशोको धातुप्रसादान् महिमानमीशं सप्त प्राणाः प्रभवन्ति तस्मात् सप्तार्चिषः समिधः सप्त जिह्वाः सप्त इमे लोका एषु चलन्ति प्राणा गुहाशयां निहिताः सप्त सप्त अतः समुद्रागिरगश्च सर्वेऽस्मात् स्कन्धन्ते सिन्धवः सर्वरूपाः। वरुणाग्रमः विश्वक्सेनाग्रमः पुरःपात्यर्घ्याचमनं समर्पयामि वरुणाग्रमः विश्वक्सेनाग्रमः सर्वोपचारान् समर्पयामि यथासमधा स्थानं प्रवेशयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च। கல்யாண மகோத்சவத்திலே விஸ்வக்சேன் ஆராதனை சுத்தி புண்ணியாவாஜனத்தை தொடர்ந்து இப்பொழுது நாம் சேவிக்க இருப்பது அங்குரார்ப்பண கைங்கரியம். பக்தர்களே, அங்குரார்ப்பண கைங்கரியம் என்பது திருமுலை சாற்றுதல் என்றும் நவ தானியங்களை மண் பாலிகைகளிலே சேர்த்து அதிலே நீர் சேர்த்து அக்ஷதை புஷ்பங்களால் பூஜை செய்கிறார் அர்ச்சக சுவாமி. எதற்காக வேண்டி என்றால், தேவர்கள் எல்லாரும் கூட வந்து அந்த எம்பெருமானுடைய திருக்கல்யாணத்தை சேவித்து பகவானுடைய அனுகிரகத்தை பெறுவதற்காகத்தான் இந்த கைங்கரியம் நடத்தப்படுகிறது. ஆகவே நாமும் இந்த அங்குரார்ப்பண கைங்கரியத்தை சேவித்து பகவானை செவிக்கலாம், அவனுடைய திருவடிகளை சரணாகதி செய்யலாம். ஓம் நமோ வெங்கடேசாய, ஸ்ரீராம ஜெயராம ஜெய ஜெய ராமா என்று. பக்தர்களே, இதோ அந்த திருமலை அப்பனுடைய திருக்கல்யாண மகோத்சவத்திலே ஹனுமந்தனை ஆஞ்சநேயரை பற்றி செவித்துக் கொண்டிருக்கிறோம். எதற்காக என்றால், இன்று வியாழக்கிழமை மற்றும் மூல நட்சத்திரம் ஆஞ்சநேயருடையது. சதா சர்வ காலமும் ராமநாம ஜபத்தை ஜபித்துக்கொண்டே, அந்த ராமநாமத்தை ஜபித்துக்கொண்டே தன்னுடைய கைங்கரியங்களை செய்பவர். வக்ஷஸ்தலத்திலே ராமபிரானை பதிவு செய்து கொண்டு எப்பொழுதும் ராமனுடைய நினைவிலேயே இருப்பவர். அப்படிப்பட்ட ராமபிரான் திரேதா யுகத்திலே வாழ்ந்து கொண்டிருந்த பொழுது சீதா பிராட்டியை அபகரித்து சென்ற ராவணன் என்று தெரிந்து கொண்டு கடலை தாண்டி இலங்கைக்கு செல்லுகிறான். அங்கே அந்த இலங்கையிலே மாட மாளிகைகள் தங்கத்தால் செய்யப்பட்ட மிகவும் விசேஷமாக அலங்கரிக்கப்பட்ட நகரம். அந்த நகரத்திலே ராவணாசுரனுடைய அந்த மாளிகைக்கு சென்ற பொழுது அவன் கண்ட காட்சிகள் ஏராளம். ஆதியிலே அம்சபாது என்பார்கள். அப்படி அந்த இலங்கை நகரன் உள்ளே செல்லும் பொழுதே ராட்சசிகள் அனைவரும் தடுத்தார்கள். அவர்களை தாண்டி அவர்களை வென்று உள்ளே செல்லுகிறான். ததோ ராவண நீதாய சீதாய சத்ருக்னர் சதா இயேஷ பதம் அன்வேஷ்டும் சாரணா சரித்தே பதிகி என்று. அதாவது, பகவான் யாவற்றை காட்டிலும் மேலானர் என்பதற்கான அடையாளம் எண்ணிற்கு நிறைய ஏராளமான கல்யாண குணங்கள் அவரிடத்தில் விளங்குகின்றன என்று கிஷ்கிந்தா காண்டத்திலே சொல்லப்பட்டது. அவர் எல்லாவற்றையும் ஞாசம் செய்யும் சக்தியும் உடையவர் என்றும் இந்த காண்டத்திலே உபதேசிக்கப்படுகிறது. 15வது சர்க்கத்திலே ராமனை விரோதித்து கொண்டவனை, ராமனால் கொல்லத் தகுந்தவனை பிரம்மா ருத்ரன் இந்திரன் முதலியவர்களுக்கும் காப்பாற்ற முடியாது என்பதால் தான் நன்றாக விளங்குகிறது. அப்படி அந்த ராமபிரானுடைய பராக்கிரமத்தை ஆஞ்சநேயர் நன்கு அறிந்து அவருக்கு
சீதா பிராட்டியை தேடுவதற்கான முயற்சியில் அருளி செய்கிறார். ஓம் ஷன்னோ நிதத்தாம் தபசோ ஜிஹத்தாம் ஸ்வகம்புரக்ரே மிருதகே மிருதாகாம் ஓம் சேஷமாவாஹகாமி சஹஸ்ரசீர்ஷமாவாஹகாமி அனந்தமாவாஹகாமி நாகராஜமாவாஹகாமி சேஷாய நமः இதமாசனம் சேஷாய நமः பாத்யம் சமர்ப்பயாமி அர்घ्यं சமர்ப்பயாமி ஆத்மனியம் சமர்ப்பயாமி புண்ணியபுஷ்பை பூஜயாமி சேஷாய நமः குரோபஹாரம் நிவேதயாமி பானீயம் சமர்ப்பயாமி ताम्बूलं समर्पयामि शेषाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रीतः सुप्रसन्नः वरदा भवतु ओम स्वस्ति नो विमीतामश्विना भगस्वस्ति देव्युतिरनर्वणः स्वस्ति पूषा असुरो दधातु न स्वस्तित्यावा पृथिवी सुचेतुना स्वस्तगे वायुमुपप्रवामहे सोमं स्वस्ति भुवनस्य गस्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तगे स्वस्तग आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अत्या स्वस्तगे वैश्वानरो वसुरग्नि स्वस्तगे देवा अवन्तृभव स्वस्तगे स्वस्ति नो रुद्रः पात्वं हसः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति पथ्ये रेवती स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अदिते कृधि स्वस्ति पन्था मनुचरेम सूर्या चन्द्रमसा विवां पुनर्तदताघ्नता जानता संगमे महीं स्वस्ति गन्तार्क्ष्यमरिष्टनेमिं महद्भूतं वागसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रसखं समत्सु बृहत्यशो नावमिवारुहेमाम् अम्भोमुचमाङ्गिरसङ्गकं च स्वस्त्यात्वेगं मनसा चतार्क्ष्यम् प्रगतपानिश्वरणं प्रपद्ये स्वस्ति सम्बाधेष्वभगन्नो अस्तु शुभगुं शुभम्. ஸ்ரீராம ஜெய ராம ஜெய ஜெய ராம. ஓம் நமோ நாராயணா கோவிந்தா கோவிந்தா என்று அந்த பகவானை செவித்துக்கொண்டு அடுத்ததாக ரக்ஷாபந்தன கைங்கரியத்தை செவிக்கலாம். ரக்ஷாபந்தனம் என்பது காப்பு கட்டுதல். எம்பெருமானுடைய திருக்கரத்திற்கும் பிராட்டிமார்களுடைய திருக்கரத்திற்கும் அந்த ரக்ஷையை சாத்துவதுதான் ரக்ஷாபந்தன கைங்கரியம். அப்படி ராவண நீதாயா ராவணனால் கொண்டு போகப்பட்ட என்ற விசேஷணத்தால் சீதையின் சாத்வீக ஸ்வரூபம் அக்னிகுண்டத்திலும் ராஜஸ்வரூபம் பகவானுடைய வலது புஜத்திலும் என்றும் பிரியாமல் இருந்த எனவும் தாமச ரூபத்தையே ராவணன் எடுத்து போவான் என்றும் நமக்கு தெரிகிறது. அப்படி இராமாயணத்தில் மற்ற காண்டங்களுக்கு அந்தந்த பெயர் இட்டதற்கு காரணங்கள் உண்டு. பாலகாண்டம் ராமபிரானுடைய பால்ய விற்த்தாந்தங்களையும், அயோத்தியா காண்டம் 12வது வயது முதல் 25வது வயது வரை அயோத்தியில் நடந்த விற்த்தாந்தங்களையும், ஆரண்ய காண்டம் தண்டகாரண்யத்திலே நடந்த வரலாற்றையும், கிஷ்கிந்தா காண்டம் கிஷ்கிந்தையில் நடந்த விசேஷங்களையும், யுத்த காண்டத்திலே ராமலக்ஷ்மணர்களையும் வானர சைன்யங்கள் இவர்களுக்கும் ராவணாதி ராட்சசர்களுக்கும் நடந்த யுத்த விவரங்களையும், உத்தர காண்டத்தில் ராமன் அயோத்தியைக்கு வந்த பிறகு நடந்த காரியங்களையும் வர்ணிப்பது. அப்படி அந்த பெயர்கள் கிடைத்தன. அப்படி அனைவரையும் ரட்சித்தவன் அந்த ராமபிரான். அப்படி சதா சர்வ காலமும் ராம நாம ஜபத்தை செய்து கொண்டிருக்கும் ஆஞ்சநேயர் சேவிக்கும் அந்த ராமபிரான் அங்கே திரேதாயுகத்திலே கலியுகத்திலே வெங்கடவனாக எழுந்தருளி இதோ அந்த திருக்கல்யாண மகோத்சவத்திலே ரக்ஷையை ஏற்றுக்கொண்டிருக்கிறார். அந்த பகவானுக்கு வலது கரத்திலே ரக்ஷையை சாத்தி கொண்டிருக்கிறார் அர்ச்சக சுவாமி. ஸ்ரீ வெங்கடாச்சலாதீசம் ஸ்ரீயாத்யாசித வக்ஷசம் ஸ்ரீதச்சேதன மந்தாரம் ஸ்ரீனிவாசம் அகம்பஜே என்று அந்த எம்பெருமானை செவித்துக்கொண்டு அவனுடைய திருவடிகளை அடிபணியலாம். ஓம் நமோ வெங்கடேசாய கோவிந்தா கோவிந்தா என்று. அடுத்ததாக பிராட்டிமார்கள், அதாவது ஸ்ரீதேவி பூதேவி பிராட்டிமார்கள் அவருக்கு வக்ஷஸ்தலத்திலே நிரந்தரமாக குடிகொண்டிருப்பவர்கள். திரேதா யுகத்திலே சீதா பிராட்டியாகவும், துவாபர யுகத்திலே ருக்மிணி பிராட்டியாகவும், கலியுகத்திலே ஸ்ரீதேவி பூதேவியாகவும் எழுந்தருளிருக்கும் இந்த பிராட்டிமார்களை சேவித்துக் கொண்டிருக்கிறோம் கல்யாண உற்சவத்திலே ரக்ஷாபந்தன கைங்கரியத்திலே. அப்படி அந்த பிராட்டிமார்கள் இருவரும் கூட எம்பெருமானுக்கு சளைத்தவர்கள் அல்ல. ஏனென்றால் பக்தன் ஒரு தவறு செய்தால் தெரிந்தோ தெரியாமலோ அதை அவர்கள் மன்னித்து அந்த பக்தனுக்காக பரிந்து பேசுபவர்கள் எம்பெருமானிடம்.
அப்படி முதலில் ஸ்ரீதேவி பிராட்டிக்கு அந்த ரக்ஷையை சாத்துகிறார் அர்ச்சக சுவாமி. லக்ஷ்மி ரமண கோவிந்தா கோவிந்தா என்று. இப்படி ஆஞ்சநேயர் இப்பொழுது அந்த பிராட்டிமார்களுக்கு சேவித்து கொண்டு ரக்ஷாபந்தன கைங்கரியத்தை அவரும் சேவித்து கொண்டிருக்கிறார். நாமும் சேவிக்கலாம். அந்த ஸ்ரீதேவி பிராட்டிக்கு ரக்ஷையை அணிவித்த அர்ச்சக சுவாமி பூமி பிராட்டிக்கும் ரக்ஷையை சாத்துகிறார். தராரமண கோவிந்தா கோவிந்தா என்று. அப்படி அந்த ஆஞ்சநேயர் சேவிக்கும் ராமபிரானுடைய அவதாரம் இங்கே வேங்கடவனாக மாறி திருவேங்கடத்திலே நிலைத்து நின்று கொண்டிருக்கிறார், சேவை சாதித்து கொண்டிருக்கிறார். அப்படிப்பட்ட பரந்தாமனை சேவிக்கலாம். ஆனால் ராமாயணத்திலே தத்வார்த்தங்களை நமக்கு புரியும்படியாக ஞான பூமியாக அயோத்தியிலிருந்து ஜீவன், இந்திரியங்கள், அந்தக்கரணம், முக்குணங்கள் என்ற இவைகளால் ஆக்கிரமிக்கப்பட்டு சம்சார தசையில் கட்டுண்டு கிடக்கையில் பரம காருணிகரான பகவான் அதை தேடிச் சென்று மறுபடியும் தன்னடிக்கு சோதித்து சேர்த்து கொள்ள விரும்பி பரமகுருவை அனுப்புகிறார். அப்படி அந்த குருவினுடைய தரிசனம் சிஷ்யனான ஜீவனுக்கும் கிடைத்தது. பகவானுடைய கல்யாண குணங்களை அவன் ஜீவனுக்கு உபதேசித்ததும் அவர் தன்னை காப்பாற்றுவார் என்று ஜீவன் தைரியம் அடைந்ததும் தன் நிலைமையை துக்கத்தையும் ஜீவன் ஆச்சாரியன் மூலமாக பகவானுடைய சந்நிதியிலே தெரிவித்துக் கொண்டதும் தான். இதோ அடுத்ததாக அக்னி பிரதிஷ்டை ஹோமத்தை சேவிக்கலாம். பக்தர் ஸ்ரீ ஸ்ரீனிவாச ஸ்வாமினः வைவாஹிகோத்சவ கர்மாங்கம் ஔபாசனாக்னிகுண்டே ஆகார கர்ம கரிஷ்யே ஏதோன்விந்திரமித்யக்ஞாலயம் ப்ரோக்ஷ்யாம் ஏதோன்விந்திரம் ஸ்தவாம் சுத்தம் சுத்தேன சாம்னாம் சுத்தைருக்தைர்வா ஆவృத்வாம்சம் சுத்த ஆசீர்வான் மகி தேவாத்ர வினமாகஜந்தாம் மய்யாஷீரஸ்து மகி தேவஹூதிः दैव्याहोतारामनिषन्त पूर्वेरिष्टास्याम तनुवासुवीराः मह्यैयजन्तमुमयानि हव्याकोतिः सत्यामनसो मे अस्तु येनो मानिगाङ्कतमच्चनाहं विश्वे देवासो अधिवोचतामि देवी ईश्वरर्वी कृणोत विश्वे देवास इह वीरगत्वम् उद्धन्यमानमस्या अमेध्यमपपाप्मानि यजमानस्य हन्तु शिवानः सन्तु प्रतितश्च तस्रश्चन्नो माता पृथिवीतोकसाताम् जातवेदो भवनस्य रेतयः सिञ्च तपसो अग्निमश्वत्थादिति हव्यवाहकुं शमीगर्भाच्चनगन्यो मयो भूः उपावरोह जातवेद पुनस्त्वं देवेभ्यो हव्यं वहनः प्रजानन् आगप्रजागं मृगमस्मासु धेक्यजस्रोति धेनो दुरोणे कर्मणे वां देवेभ्यश्च केगम् अदितेन मन्यस्वाम् अनुमतेन मन्यस्वाम् सरस्वतेन मन्यस्वाम् देवसवितप्रसुवाम् तत्सवितुर्वरेणिगं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्तात् विसीमतः सुरुचो वेन आवह स बुद्धिगा उपमा अस्य विष्ठा सुतश्च यो नमसतश्च विवाहाम् ओं ब्रह्माणमावाहगामीं प्रजापतिमावाहगामीं पितामहमावाहगामीं हिरण्यगर्भमावाहगामीं ब्रह्मणे नमः इदमासनं सोमो धेनुगुं सोमो अर्वन्तमाशुगुं सोमो वीरं कर्मण्यं दधातु साधन्यं विदत्यगुं सभेगं पितुश्रवणीयो ददासु तस्मै ओं सोममावाहगामीं यज्ञाङ्गमावाहगामीं इन्दुमावाहगामीं चन्द्रमावाहगामीं सोमाय नमः इदमासनं ब्रह्मणे नमः सोमाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावर्धकत्वं नागस्य पृष्ठे गजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुकृतां यत्र लोकस्तत्रेमं यज्ञं यजमानं च देहि ओं प्रोक्षां दिवे त्वाम् अन्तरिक्षागत्वां पृथिव्यै त्वाम् पोषागत्वाम् उपाभ्यां देवसवितप्रहरेम वीतके पूषा ते ग्रन्थिं विश्यतु आदित्यं व्यञ्जनमसीम् ऊर्णां दशन्त्वा स्तृणामीं स्वासस्थं देवेभ्यः विष्णोस्तुपोऽसीम् दक्षिणतो विष्णोस्तुपोऽसीम् उत्तरतवदीच्यैर्युञ्जनमसि विष्णोस्तुपोऽसीम् पश्चिमतः सौधत्तां देवेभ्यो विष्णोस्तुपोऽसीम् श्रुतासि घृतासि ध्रुवासि तारुणासीम् वानस्पत्योऽसि देवेभ्यः शुन्धस्वाम् पृथिव्यापो गृहीष्यामि को वो गृह्णातु स वो गृह्णातु कस्मै वो गृह्णामि तस्मै वो गृह्णामि पोषागवहाम् अनया पृथिव्यापो गृहीष्यामि प्रतिपात्रयोः ब्रह्माणमावाहगामि सोममावाहगामि
ब्रह्मन्नप्रणेष्यामि सोमाप्रणेष्यामि गजमानवाचं यच्छां प्रणयज्ञं देवतावर्धकत्वं नागस्य पृष्ठे गजमानोऽस्तु सप्तर्षि नागं सुकृतां यत्र लोकस्तत्रयमयि यज्ञे यजमानं च देहि ॐ प्रणयां संविशन्तां दैवीर्विषपात्राणि देवगित्यागीं दक्षिणप्रणिधौ ब्राह्मेण तीर्थेन ॐ प्रजापतिमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि उत्तरप्रणिधौ अग्निशोमावाहयामि प्रजापतिमावाहयामि ब्रह्माणमावाहयामि इन्द्रमावाहयामि वसूनावाहयामि मरुत आवाहयामि रुद्रानावाहयामि अपौपस्पृश्यां ॐ श्रीविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि अश्विनमावाहयामि पूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षदेवत सोममावाहयामि औपासनेक्नमावाहयामि यज्ञदेवत विश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यपात्रे प्रजापतये जुष्टनिर्वपामि इन्द्राय जुष्टनिर्वपामि वसुभ्यो जुष्टनिर्वपामि मरुद्भ्यो जुष्टनिर्वपामि रुद्रेभ्यो जुष्टनिर्वपामि अपौपस्पृश्याम् ॐ श्रीविष्णवे जुष्टनिर्वपामि सर्वदेवेभ्यो जुष्टनिर्वपामि आज्यं तृप्यधिष्ठयामि चरं तृप्यधिष्ठयामि अग्नेर्ज्योतिरसीं समिदसि स्वाहा अमृतमसि वारुणमसीम् अन्तरितगं रक्षोऽन्तरिता आराधकः प्रत्युष्टकं रक्ष प्रत्युष्टा आराधकः चित्पदि स्वापना त्वच्चित्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा वाक्पदि स्वापना त्वच्चित्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा देवस्त्वा सवितापना त्वच्चित्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा करसम्पूर्णा वा समिधो गृहीत्वा मूलाग्राभ्यां कृतज्ञस्पर्शयित्वाम् अभ्यर्च्याम् अक्षताम् आज्ञां चरुभिः इन्द्राय नमः अग्नये नमः यमाय नमः निरुपतये नमः वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेदसे नमः सहोजसे नमः अजिराप्रभवे नमः वैश्वानराय नमः ऋग्यादसे नमः पङ्क्तिरादसे नमः विसर्पिणे नमः अग्निपुरुषाय नमः अदितेन मन्यस्वाम् अनुमतेन मन्यस्वाम् सरस्वतेन मन्यस्वाम् देवसवितः प्रसुवाम् षष्टिशतसहस्रान्यगतमक्षगमर्भुतमानगाम् अगन्तगित्म आत्मा जातवेदस्तेनेत्यस्ववर्धस्पतेत्थवर्धगतास्मान् प्रजगापशुभिर्ब्रह्मवर्चसेनान्वात्येनां समेधग स्वाहा वागव्यादाग्नेगान्तं प्रजापतये स्वाहा नैऋत्या ईशानान्तमिन्द्राग स्वाहा अग्नगे स्वाहा सोमाग स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपविपस्पृश्याम् ॐ श्रीविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राग स्वाहा वरुणाग स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अश्वेभ्याग स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाग स्वाहा कक्षदेवत सोमाग स्वाहा औपासनेक्नाग स्वाहा यज्ञदेवत विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा द्रव्याभिगार्ग्याम् ॐ भू स्वाहा ॐ भव स्वाहा ॐ सुव स्वाहा ॐ भूर्भवस्सुव स्वाहा अदितेन्वमग्गस्थाः अनुमतेन्वमग्गस्थाः सरस्वतेन्वमग्गस्थाः देवसवितप्रासावीः ॐ भूः श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सवकर्माङ्गम् औपासनाग्नौ कृताम् आघारान्ते सर्वदोषप्रागश्चित्तार्थम् अतो देवादिवैष्णवाहुतिर्होष्ये अदितेन मन्यस्वाम् अनुमतेन मन्यस्वाम् सरस्वतेन मन्यस्वाम् देवसवितप्रसुवाम् ॐ अतो देवा अवन्तनागतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधाम विस्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि दधे पदं समोढमस्य पाकं सुरे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पुष्कतगतो व्रतानि पस्पशे इन्द्रस्य गुज्यः सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पुष्कन्ति सूरगः दिवि वचक्षुरादग् स्वाहा तद्विप्रासो विपन्यवो जाकृवागं सस्समिन्धते विष्णोरिगत्परमं पदग् स्वाहा ॐ भू स्वाहा ॐ भव स्वाहा ॐ सुव स्वाहा ॐ भूर्भवस्सुव स्वाहा अदितेन्वमग्गस्थाः अनुमतेन्वमग्गस्थाः सरस्वतेन्वमग्गस्थाः देवसवितः प्रासावीः
ఎట్టుగూడె పెండ్లి యోగమిద్దరికి నీ వేళ అట్టే లక్ష్మీనారాయణ యోగము ఎట్టుగూడె పెండ్లి యోగమిద్దరికి నీ వేళ అట్టే లక్ష్మీనారాయణ యోగము అట్టే లక్ష్మీనారాయణ యోగము కమలవాసి నీవు కమలాక్షుడవు పొలతికి నీకు గూడె పొంతనాలు నెలత కమలవాసి నీవు కమలాక్షుడవు పొలతికి నీకు గూడె పొంతనాలు వలుద చక్రవాకాలు వనితకు చాలు వలుద చక్రవాకాలు వనితకు చాలు నీవు ఎలమి చక్రాయుధుడవు ఇద్దరికి తగును ఎలమి చక్రాయుధుడవు ఇద్దరికి తగును ఎట్టుగూడె పెండ్లి యోగమిద్దరికి నీ వేళ అట్టే లక్ష్మీనారాయణ యోగము అట్టే లక్ష్మీనారాయణ యోగము నీలకుంతల తగు నీలవర్ణుడవు సరుస మీకే తగు సంబంధము తరుణీ నీలకుంతల తగు నీలవర్ణుడవు సరుస మీకే తగు సంబంధము నిరతి హేమవర్ణాకే నీవు పీతాంబరుడవు నిరతి హేమవర్ణాకే నీవు పీతాంబరుడవు సరవి ఇద్దరికొక్క జాతీయము సరవి ఇద్దరికొక్క జాతీయము ఎట్టుగూడె పెండ్లి యోగమిద్దరికి నీ వేళ అట్టే లక్ష్మీ ఆరంభాం విఖనో మునిమధ్యమాం అస్మదాచార్య పర్యంతాం వందే గురుపరంపరాం అథ భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాదినారాయణస్య అచింత్యా పరిమితశక్త్యా ప్రియమానస్య మహాజలౌహస్య మధ్యే పరిభ్రమమానానామనేకకోటి బ్రహ్మాండానామేకతమే పృథివ్యప్తేజో వాయువ్యాకాశహంకార మహదవ్యక్తాఖ్యాం సప్తావరణీరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానంతాష్టదిగ్గజో పరిప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానామూర్ధ్వభాగే భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్యశల్లోకానామధోభాగే మహానాలాయమానస్య ఫణిరాజస్య శేషస్య సహస్రఫణామణిమండలమండితే ఐరావత పుండరీకవామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రతీకాఖ్యాం
అష్టదిగ్దంతి శుండాదండోత్తంభితే అమరావతి తేజోవతి సంయమని రక్షోవతి సింధుమతి గంధవత్తిలకావతి యశోవతీతి అష్టదేవపురీ విరాజితే ఇంద్రాగ్నియమనిరుతివర్ణవాయు కుబేర ఈశానాఖ్యాష్టలోకపాలక పరిపాలితే లోకాలోకాచలవలయితే లవనేక్షుసురాసర్పిరదధిక్షీరశుద్ధోదకాఖ్యాం సప్తార్ణవ పరివృతే జంబోప్లక్షకుశక్రౌంచ శాకశాల్మలిపుష్కరాఖ్యాం సప్తద్వీపద్వీపితే మహేంద్రమలయ సఖ్యసుక్తిమదృక్షవద్వింధ్య పారిగాత్రాఖ్యాం సప్తకులపర్వత విరాజితే భారత కిం పురుష హరిలావృతభద్రాశ్వకేతుమాల హిరణ్యక రమణక కురు వర్షాఖ్యాం నవవర్షానాం మధ్యే భరతవర్షే భరతఖండే మహాసరోరుహాకార 50 కోటి యోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమౌ అవంతి కురుక్షేత్రాది సమభూమధ్యరేఖాయా పూర్వదిగ్భాగే మేరోర్దక్షిణదిగ్భాగే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే మమ అనేక జన్మసు ఇహ జన్మని చ ఏతత్ క్షణ పర్యంతం బాల్య యౌవన కౌమార వార్ధకేషు రహసి ప్రకాశే చ ఆవృత్త అనావృత్త మహాపాతకాది సమస్త దురితక్షయార్థం దశ పూర్వేషాం దశ పరేషాం మద్వంశ్యానాం మాతృవంశ్యానాం సర్వేషాం పితॄణాం శ్రీహరిలోకే నివాససిత్యర్థం త్రిగుణీకృత అగ్నిష్టోమ అతిరాత్రాప్తోర్యామ శాంతపనవాజపేయ పౌండరీక అశ్వమేధాదీం శతక్రతు పుణ్యఫలావాప్యర్థం ఆమోద ప్రమోద సమ్మోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సామీప్య సారూప్య సాగుధ్యమితి చతుర్విధ మోక్ష ఫలసిత్యర్థం శ్రీ లక్ష్మీ నారాయణ ప్రీత్యర్థం శ్రీ విఖనో మునీంద్ర మతానుసారిభిః భృక్వాదిభిః మన్వాదిభిః వసిష్ఠాదిభిః దివ్య మహర్షిభిః ఉక్త గృహ్య ధర్మశాస్త్ర పురాణ ఇతిహాస प्रतिपादितां कन्यादानकल्पोक्त सकलफलावाप्यर्थं कन्यादानं करिष्ये अस्य श्रीमदादिनारायणस्याम् अनेककोटिब्रह्माण्डनायकस्याम् अनन्तकल्याणगुणगणगाम्भीर्यस्याम् दिव्यमङ्गलविग्रहस्याम् सुदर्शन पाञ्चजन्यकौमोदकीनन्दकशार्ङ्गादिपञ्चागतधरस्याम् कोटिसूर्यप्रकाशस्याम् श्रीमतो वैकुण्ठनायकस्याम् श्रीमद्वैखानस भगवच्छास्त्रप्रकारेण आंगीरस भारहस्पत्य भारद्वाज त्रयारुषेय प्रवरान्वितां भारद्वाजस गोत्रोद्भवस्यां पंचविध व्यूह विभेदेन प्रवर्धमानस्यां परतत्व विभव व्यूह अंतर्यामि अर्चावतार स्वरूपस्यां श्री महाविष्णोः परब्रह्मणोन्नत्रे आंगीरस भारहस्पत्य भारद्वाज त्रयारुषेय प्रवरान्वितां भारद्वाजस गोत्रोद्भवस्यां जगत्कारणभूतस्यां मूलप्रकृति स्वकीयमानस्यां त्रिगुणात्मकस्यां गुणत्रयकर्मणो ख्यातिवशात् उत्पत्तिस्थितिलय कारणभूतस्यां श्री महाविष्णोः परवासुदेव शर्मणः पौत्रायाम् आंगीरस भारहस्पत्य भारद्वाज त्रयारुषेय प्रवरान्वितां भारद्वाजस गोत्रोद्भवस्यां समस्त देवतां निकुटमकुटमनिगण विजृंभित पादारविन्दस्याम् अर्चावतार रूप भगवतः प्रद्युम्नावतारस्यां श्री महाविष्णोः आदिनारायण शर्मणः पुत्रायाम् आंगीरस भारहस्पत्य भारद्वाज त्रयारुषेय प्रवरान्वितां भारद्वाजस गोत्रोद्भवायां भक्तलोक परिपालनायां किरीटहार केयूरां दिव्याभरणभूषितायां दिव्य कौस्तुभालंकृतायां दिव्य पीतांबरधरायां दिव्यमाल्योभिशोभितायां प्रपन्न पारिजातायां निजावतारायां स्वर्णगरुडवाहनारूढायां अचिन्त्याद्भुत नित्ययौवनां स्वभावलावण्य तेजो रत्नाकरायां अखिल शाखात्यागिनों अखिल लोक पवित्रायां श्रवण नक्षत्रे मकर राशौ जातायां श्री श्रीनिवास स्वामी परब्रह्मणे वरायाम्
ऋग्यजुस्सामाधर्वण सकलवेदाध्यायिनीम् भार्गवच्यवन आप्नुवान और्ववेदल पञ्चारुषेय प्रवरान्विताम् भार्गवसगोत्रोद्भवीम् सर्वालङ्कारवतीम् सकलसुराङ्गना संसेवितपादारविन्दाम् श्रीमहाविष्णोः वक्षस्थलनिवासिनीम् आनन्दगुणात्मिकाम् मूलप्रकृतिरूपाम् उत्तरफल्गुनी नक्षत्रे कन्याराशौ जाताम् भृगोः सङ्कल्पतनयाम् भार्गवीम् श्रीदेवी नाम्नीम् कन्याम् वृणीमहे वृणीत्वम् दास्यामि ऋग्यजुस्सामाधर्वण सकलवेदाध्यायिनीम् काश्यप आवत्सारणीत्वपत्रिकारुषेय प्रवरान्विताम् काश्यपसगोत्रोद्भवीम् सर्वालङ्कारवतीम् सकलसुराङ्गना संसेवितपादारविन्दाम् श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीम् अत्यन्तसौन्दर्यवतीम् बहुश्यामलाङ्गीम् रेवती नक्षत्रे मीनराशौ जाताम् कश्यप प्रजापते सङ्कल्पतनयाम् इमाम् भूदेवी नाम्नीम् कन्याम् वृणीमहे वृणीत्वम् दास्यामि कन्याम् कनकसम्पन्नाम् कनकाभरणीर्युताम् दास्यामि विष्णवे तुभ्यम् ब्रह्मलोकजिगीषयाम् कन्याम् सलङ्कृताम् साध्वीम् सुशीलाकसमेधसेम् प्रगतोऽहम् प्रगच्छामि धर्मकामार्थसिद्धये विश्वम्भराः सर्वभूताः साक्षिणः सर्वदेवताः इमाम् कन्याम् प्रदास्यामि प्रीणातु कमलापतिः कन्यादानमुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु। ஓம் நமோ வெங்கடேசாய. ஓம் நமோ பகவதே வாசுதேவாய. ஓம் நமோ நாராயணா கோவிந்தா கோவிந்தா. திருமலை அப்பனுடைய திருக்கல்யாண மகோத்சவத்திலே அக்னி பிரதிஷ்டை ஹோமம், மதுபர்க்க பூஜை, திரைப்பிடித்தல், வஸ்திர சமர்ப்பணம் மற்றும் மகா சங்கல்பம், கன்னியாதானம் ஆகிய கைங்கரியங்களை சேவித்துக் கொண்டு இதோ இப்பொழுது மாங்கல்ய பூஜையை சேவிக்க இருக்கிறோம். மாங்கல்ய பூஜை, அந்த பிராட்டிமார்களுடைய மாங்கல்யங்களுக்கு முறையே அர்ச்சக சுவாமி பூஜை செய்ய உள்ளார். ராமாவதாரத்திலே அந்த ராமபிரான் மானிடராக அவதரித்து அனைத்து வகையான மகிழ்ச்சியையும் மின்னல்களையும் மகிழ்ச்சிகளையும் அனுபவித்து மனிதனாக எப்படி வாழ வேண்டும் என்று நமக்கு அறிவித்தவர். அதேபோல் அனைவரிடத்திலும் அன்பு கொண்டு பாசத்துடன் அவர்களுடைய பக்தியை ஏற்று அவர்களுக்கு அருளி செய்தவன். அவர்களிலே ராமபிரானும் சபரியும் எப்படி இருந்தார்கள் என்று பார்க்கும் பொழுது அந்த விசேஷமான அர்த்தங்களுக்கு, விசேஷமான செயல்களுக்கு நாம் இப்பொழுது பார்க்கலாம் செயல்களை. சபரி பூர்வ ஜென்மத்திலே ராணியாக இருந்தவளாம். அப்பொழுது அவள் தன் செல்வத்தினால் பெரியோர்களுக்கு தொண்டு செய்தாளே தவிர உடலினால் சிறிதும் உழைப்பில்லாதவள். ஒருமுறை அவள் பிரயாகை சென்று கொண்டிருக்கும் பொழுது அங்கே பல மகான்களை தரிசனம் செய்தாளாம். மறுபிறவியில் தனக்கு மகான்களுக்கு தொண்டு செய்யும் பாக்கியமும் கிடைக்க வேண்டும் என்று செவித்து கொண்டாளாம். மறுபிறப்பில் மலைவாழ் பெண்ணாக பிறந்தாள். சபரி முழுமையான அன்பையுமே ஆதாரமாக கொண்டு பக்தியின் வடிவாகினாள். சபரிக்கு திருமணம் நிச்சயமாயிற்று. மலைவாழ் மக்களின் வழக்கப்படி அவள் தகப்பன் திருமண விருந்திற்காக 2 ஆடுகளை கொண்டு வந்து வீட்டில் கட்டி வைத்திருப்பதை கண்டு பயந்து விட்டாள். திருமணத்திற்காக இதுபோல் பிராணிகளை இம்சை செய்யவே கூடாது என்று எண்ணி அவள் யாருக்கும் தெரியாமல் வீட்டை விட்டு வெளியேறி பம்பா சரோவரம் என்ற ஒரு ஏரியின் கரைக்கு வந்து மதங்க மகரிஷியின் ஆசிரமத்திற்கு அருகிலே வசிக்கலானாளாம். சபரி அங்கு ஒரு மரத்தின் மீது ஏறி அமர்ந்திருந்தாள். பிறருடைய கண்களுக்கு தென்படாமல் மகான்களுக்கு பணிவிடை செய்வாள். அந்த முனிவர்கள் ஆற்றிற்கு எந்த வழியாக நீராடப் போவார்களோ அந்த வழிகளை யாரும் பார்க்காமல் இரவில் எழுந்து சபரி சுத்தம் செய்வாளாம். இதை கவனித்த மதங்க மகரிஷி அவளிடம் நீ யார் என்று கேட்டதற்கு அவள் நான் ஒரு வேடனின் மகள் என்று உண்மையை கூறினாளாம். உடனே தன் ஆசிரமத்திலேயே வசிக்கும்படி அந்த மதங்க மகர்ஷி கூறினாராம்.
மதங்க மகரிஷி ஆசிரமத்திலே இடம் கொடுத்ததற்கு மற்ற முனிவர்கள் அவரை பழித்தார்கள். சபரி தூய நடத்தை உள்ளவளாக இருந்தும் மற்றவர்கள் அவர்கள் நிந்தனையை செய்ய தொடங்கினார்களாம். மதங்க மகரிஷி சபரிக்கு ராமநாம மந்திரத்தை உபதேசித்திருந்தார். அவர் பிரம்மலோகம் செல்ல தயாரானார். சபரி அதை பார்த்து அவரிடம், தாங்கள் சென்றுவிட்டால் என் கதி என்னவாகும் என்று மிகவும் வருத்தத்துடன் கேட்க, ரிஷி ராமநாமத்தை ஜெபித்துக்கொள், ஒரு நாள் உனக்கு உன் வீட்டிற்கு ராமபிரான் கட்டாயம் வருவார், இப்பொழுது அயோத்தியில் இருக்கிறார் என்று கூறினாராம். ஸ்ரீராமர் என்றைக்காவது ஒரு நாள் தன்னுடைய வீட்டிற்கு வருவார் என்று முழுமையாக நம்பியிருந்த சபரி தினமும் காட்டிலிருந்த ராமபிரானுக்கு இலந்தை பழங்களை கொண்டு வந்து வைப்பாளாம். மாலை வரை எதிர்பார்ப்பாள். ராமபிரான் வராததைக் கண்டு அவளே அதை உண்பாளாம். நான் பாவியா என்ன, ஏன் ராமபிரான் இன்னும் என் வீட்டிற்கு வரவில்லை என்று ஏங்கி தவித்தாளாம். அப்படி பல ஆண்டுகள் ஓடின. அவள் கிழவியாகிவிட்டாள். இருப்பினும் நம்பிக்கை எழுந்து விடவில்லை. என் குருநாதர் சொல்லி இருப்பதால் ராமபிரான் என்றாவது ஒரு நாள் கட்டாயம் வருவார் என்று நம்பியிருந்தாளாம். இலந்தை பழங்களை ரிஷிகுமாரர்களுக்கு கொடுப்பாள். கடைசியில் ஒரு நாள் ராமபிரானும் லக்ஷ்மண சுவாமியும் சபரியின் ஆசிரமத்திற்கு விஜயம் செய்தார்களாம். அப்படி சபரி அப்பொழுதும் கூட ஸ்ரீராம ஜபமே செய்து கொண்டு உட்கார்ந்திருந்தாளாம். அவள் பரபரப்புடன் எழுந்து தக்க ஆசனம் அளித்து அமர வைத்து, எனக்கு வேறு உறவு இல்லை, எல்லாவற்றிலும் சிறந்தது அன்பினால் என்று ஏற்படும் உறவே என்றாளாம். ராமபிரானுக்கு 2 தொன்னைகளில் இலந்தை பழங்களை சபரி எடுத்து வந்து கொடுத்தாளாம். ஒவ்வொரு பழமாக கடித்து ருசி பார்த்து விட்டு அவனுக்கு அளித்தாள். எதுவும் அகப்படாமல் இருக்கவே இப்படி ருசி பார்த்து அளிக்கிறாள் என்று எச்சில் படுத்தி ராமனுக்கு கொடுக்கிறோமே என்ற உணர்வே இல்லாமல் அன்பு மிகுதியால் அவருக்கு கொடுத்தாளாம். அப்படி அந்த ராமபிரான் பழங்களை ருசித்து சாப்பிட்டு அவளை மிகவும் பாராட்டினாராம். சபரி ஸ்ரீராமரை பார்த்து கொண்டே யோக சமாதியில் ஆகிவிட்டாளாம். அப்படி நம்பியவர்களுக்கு அந்த பகவான் அருளி செய்வான் என்பது உண்மை. ஆகவே எந்த அவதாரத்தில் ஆகட்டும் பகவானை சேவித்து அவனுடைய திருவடிகளை சரணாகதி செய்து அதன் பிறகு அவனுடைய அனுகிரகம் பெறுவோம். ஓம் நமோ வெங்கடேசாய். இதோ அந்த மாங்கல்ய பூஜை முடிந்து தாரணம் நடைபெற உள்ளது. ஓம் பிரஜாபதி சோமகும் ராஜா நமஸ்ருததாம் தந்த்ரயோ வேதா அன்வஸ்ருத்யந்தாம் தானஹஸ்தே குருதாம் அத சீதா சாவித்ரீம் மாங்கல்யம் தந்துனா நேனா லோகரக்ஷண ஹேதுனாம் கண்டே பத்மாமி சுபகே ரக்ஷத்வம் புவனத்ரயம் ஸ்ரீதேவ்யை நமः மாங்கல்யதாரணம் கரோமி. ஓம் பிரஜாபதி சோமகும் ராஜா நமஸ்ருஜதாம் தந்த்ரயோ வேதா அன்வஸ்ருத்யந்தாம் தானஹஸ்தே குருதாம் அத சீதா சாவித்ரீம் மாங்கல்யம் தந்துனா நேனா லோகரக்ஷண ஹேதுனாம் கண்டே பத்மாமி சுபகே ரக்ஷத்வம் புவனத்ரயம் பூதேவ்யை நமः மாங்கல்யதாரணம் கரோமி. மாங்கல்யதாரண முகூர்த்த சுமுகூர்த்தோ அஸ்து சுப்ரதிஷ்டிதமஸ்து. సంతోషించితివి నిన్ను చల్లగా పెండాడితివి, సంతోషించితివి నిన్ను చల్లగా పెండాడితివి.
సంతోషించితివి నిన్ను చల్లగా పెండాడితివి स्वाहा आदर्शश्च स्वाहा पूर्णमासश्च स्वाहा बृहच्च स्वाहा रथन्तरञ्च स्वाहा ओं भू स्वाहा ओं भुव स्वाहा ओं सुव स्वाहा ओं भूर्भवस्व स्वाहा अदितेन्वमग्रस्थाः अनुमतेन्वमग्रस्थाः सरस्वतेन्वमग्रस्थाः देवसविदप्रासावीः ओं भूः श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सवकर्माङ्गम् औपासनाग्नौ लाजहोमं होष्केम् अदितेन मन्यस्वाम् अनुमतेन मन्यस्वाम् सरस्वतेन मन्यस्वाम् देवसविदः प्रसुवाम् इमान् लाजानामित्यभिगार्याम् ओम इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् ममां तुभ्यञ्च संवननां तदग्निरनुमन्यतां यं नार्युपप्रूतेऽग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेधन्तां ज्ञातयो मम स्वाहा ओम इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् ममां तुभ्यञ्च संवननां तदग्निरनुमन्यतां यं नार्युपप्रूतेऽग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेधन्तां ज्ञातयो मम स्वाहा ओम इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् ममां तुभ्यञ्च संवननां तदग्निरनुमन्यतां यं नार्युपप्रूतेऽग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेधन्तां ज्ञातयो मम स्वाहा ओं भू स्वाहा ओं भुव स्वाहा ओं सुव स्वाहा ओं भूर्भवस्व स्वाहा अदितेन्वमग्रस्थाः अनुमतेन्वमग्रस्थाः सरस्वतेन्वमग्रस्थाः देवसविदप्रासावीः ओं भूः श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सवकर्माङ्गम् औपासनाग्नौ कृतसर्वहोमान्ते सर्वदोषप्राकश्चित्तार्थम् अतो देवादिवैष्णवाहुतेर्होष्के अदितेन मन्यस्वाम् अनुमतेन विष्णुर्मन्यस्वाम् सरस्वतेन मन्यस्वाम् देवसविदप्रसुवाम् ओम अतो देवा अवन्तु नो गतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधाम विस्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा निदधे पदं समोढमस्य पाकं सुरे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पुष्कतगतो व्रतानि पस्पशे इन्द्रस्य गच्छः सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पुष्कन्ति सूरयः दिवि वदक्षुरा तदग् स्वाहा तद्विप्रासो विपन्यवोजा कृपागं स्वस्समिन्धते विष्णोर्यत्परमं पदग् स्वाहा ओं भू स्वाहा ओं भव स्वाहा ओं सुव स्वाहा ओं भूर्भवस्व स्वाहा अदितेन्वमग्रस्थाः अनुमतेन्वमग्रस्थाः सरस्वतेन्वमग्रस्थाः देवसविदप्रासावीः ओं भूः श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सवकर्माङ्गम् औपासनाग्नौ कर्मसाद्गुण्यार्थम् उपरिष्टादन्तहोमं होष्ये अदितेन मन्यस्वाम् अनुमतेन मन्यस्वाम् सरस्वतेन मन्यस्वाम् देवसविदप्रसुवाम् ओं यदस्य कर्मणोत्यरीरिचं यत्वान्यो न मिहाकरम् अग्निष्ठत्स्विष्टकृत्वित्वान् सर्वज्ञस्विष्टकं सुहृदं करोतु स्वाहा अग्नये स्विष्टकृते सुहुतहुताहुतीनां कामानागं समर्थगित्रे स्वाहा अग्नये स्वाहा अग्नये नादाग स्वाहा अग्नगेन्नपतगे स्वाहा प्रजापतगे स्वाहा इन्द्राग स्वाहा इष्टेभ्य स्वाहा वषडरिष्टेभ्य स्वाहा भेषजन्दृष्ट्यै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा दौरार्थ्यै स्वाहा दैवीभ्य स्वाहा तनोभ्य स्वाहा रुद्ध्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा
ఓం ఏధో ఓస్యేతి శ్రీమహి స్వాహా సమిదసి తేజోసి తేజోమగిదేహి స్వాహా యమస్య ధీమహి మృత్యోర్మే పాహి స్వాహా సూర్యస్య ధీమహి చక్షుర్మే పాహి స్వాహా సోమస్య ధీమహి చిత్తం మే పాహి స్వాహా వాయోర్ధీమహి ప్రాణాన్మే పాహి స్వాహా బ్రహ్మణో ధీమహి బుద్ధిం మే పాహి స్వాహా సప్తదే అగ్నే సమిధః సప్త జిహ్వా సప్త ఋషయః సప్తధామ ప్రిగాణి సప్తహోత్రా సప్తధాత్వా గతంతి సప్తగో నీరాపృణ स्वाम घृतेन स्वाहा अग्निर्भुक्तग स्वाहा वेदर्भुक्तग स्वाहा आद्योर्भुक्तग स्वाहा पृथिवीभुक्तग स्वाहा अग्निर्जीर्णग स्वाहा वेदर्जीर्णग स्वाहा आद्योर्जीर्णग स्वाहा पृथिवीजीर्णग स्वाहा ओषधिवनस्पतिगन्धर्वाप्सरसश्चैव जीर्णग स्वाहा ओम सप्तते अग्ने समिधः सप्त जिह्वा सप्त ऋषयः सप्तधाम प्रिगाणि सप्तहोत्रा सप्तधात्वा गदन्ति सप्तगो नीरापृणस्वा घृतेन स्वाहा आत्यशेषमिन्द्रागजुहोमि स्वाहा अग्निस्तृप्यतो वेदस्तृप्यतो द्यौस्तृप्यतो पृथिवीस्तृप्यतो ब्रह्मात्यास्तृप्यन्ताम् अदितेन्वमग्रस्थाः अनुमतेन्वमग्रस्थाः सरस्वतेन्वमग्रस्थाः देवसविदप्रासावीः आवाहिदेवताभ्योर्महागधासगमधास्थानं प्रवेशगामीम् अक्षतमक्षत्यै जहोमीम् अक्षतमसि मामे क्षेष्ठाः प्राच्यां दक्षिणागां प्रतीच्यां उदीच्यां ऊर्ध्वागाम् अधरागां मार्जगन्तां पश्चिमतः परधिमपनगाम् पश्चिमतः परधिमपनगां दक्षिणतः परधिमपनगां उत्तरतः परधिमपनगां पश्चिमतो विष्णोः सदनमसीं दक्षिणतो विष्णोः सदनमसीं उत्तरतो विष्णोः सदनमसीं प्राच्यां विष्णोः सदनमसीं सर्वानन्यान् परिसमोह्यां कूर्चाश्चेति ग्रन्थिं विसृज्याम् अपमुपस्पृश्याम् अद्भिप्रोक्ष्याम् आप्यागन्तामाप ओषधगो मरुतां वृषदगस्तदिवङ्गच्छततो नो वृष्टिमेरग स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनगुं शुद्ध्यन्तां देवसदनं भूतिस्माते लभते नित्यगुं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमारुतगोर्भूतिः आदित्यः सोमो नमः त्रगागुषं जमदग्नेः कस्य वश्यत्रगागुषं यद्देवानां त्रगागुषं तन्मे अस्तु त्रगायुषं दीर्घायुत्वाय बलाय सुताय सुतं च वर्चसे त्रगायुषम् आपोहिष्ठामयोभवस्तान ऊर्जे दधातनां महेरणागचक्षसे यो वश्यवतमोरसस्तस्य भाजगते हनः उषदीर्यवमातरः तस्मा अरङ्गमामभोगस्य क्षगागजन्वथाम् आपूजनयथाचनः मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं हुताशनां यद्वदन्तमगादेव परिपूर्णं तदस्तुते प्रागश्चित्तान्यशेषानि होमकर्मात्मकानि वै यानि तेषामशेषाणां कृष्णानुस्मरणं परं कागेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणागेति समर्पयामि सर्वं श्री श्रीनिवासार्पणमस्तु ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनः पात्यर्घ्याचमनं समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि अग्निपुरुषाय नमः पुनः पात्यर्घ्याचमनं समर्पयामि अग्निपुरुषाय नमः कुलोपहारं निवेदयामि आज्योपहारं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि
భగవత్సమారోపణం సర్వం శ్రీభూనీలా సమేత శ్రీ శ్రీనివాసార్పణమస్తు. ఓం నమో వెంకటేశాయ. கோவிந்த கோவிந்த. திருமலை அப்பனுடைய திருக்கல்யாண மகோத்சவத்திலே லாஜஹோமம், பிரதான ஹோமம், அஞ்சனமிடுதல், பூர்ணாகூத்தியை சேவித்துக்கொண்டு அடுத்ததாக வாரணமாயிரம் கைங்கரியத்தை சேவிக்க உள்ளோம். நாச்சியார் திருமொழியிலே 143 பாசுரங்களிலே 11 பாசுரங்களை எடுத்து வாரணமாயிரம் கைங்கரியத்திற்காக அந்த ஆண்டாள் உபயோகப்படுத்தினாள். அதுவும் தான் கனா கண்டு அந்த ரங்கமன்னாரை திருமணம் செய்து கொண்டதாகவும் தோழிகள் உடனிருந்ததாகவும் துர்கை கூரை புடவையை எடுத்து கொடுத்ததாகவும் அந்த கனவிலே விற்த்தாந்தங்களை தன்னுடைய தோழிகளுக்கு கூறும் பாடல்களை பாடிக்கொண்டே தேங்காய்களை உருட்டினார்கள். அதை தொடர்ந்து இப்பொழுது மாலா பரிவர்த்தனம். ஒவ்வொரு கைங்கரியத்திற்கும், அதாவது பகவானுடைய கைங்கரியத்திற்கும் புஷ்பங்கள் அவசரம் தேவை. அப்படி அந்த புஷ்பங்களை மாலைகளாக தொடுத்து பகவானுக்கு சமர்ப்பிப்பாள் ஸ்ரீவில்லிபுத்தூரிலே எழுந்தருளியிருக்கும் ஆண்டாள். அந்த ஆண்டாள் புஷ்ப மாலையை தொடுத்து அதை முதலில் தான் கழுத்திலே அணிந்து கொண்டு அதன் பிறகு பகவானுக்கு சாத்துவாளாம். அப்படி சாத்தப்பட்ட மாலைகள் தான் பெருமாளுக்கு சாத்தப்படுகின்றன. இதோ பெருமாளுடைய தோள்களை அலங்கரித்த மாலை முதலில் ஸ்ரீதேவி பிராட்டிக்கு சாத்தப்படுகிறது. லக்ஷ்மி ரமண கோவிந்தா கோவிந்தா என்று ஸ்ரீதேவி பிராட்டிக்கு சாத்திய மாலையை திரும்பவும் கொண்டு சென்று பகவானுடைய தோள்களை அலங்கரிக்கிறார் அர்ச்சக சுவாமி. ஏடு கொண்டலவாடா வெங்கடரமணா கோவிந்தா கோவிந்தா, சப்தகிரி வாசா கோவிந்தா கோவிந்தா என்று அந்த சப்தகிரி வாசன் மாலையை ஏற்றுக்கொண்டு திரும்பவும் மற்றொரு பிராட்டியான பூமி பிராட்டிக்கு அர்ச்சக சுவாமி கொண்டு செல்கிறார் பகவானின் சார்பாக. இதோ அந்த பூமி பிராட்டி காத்து கொண்டிருக்கிறாள். அவளுடைய கழுத்திலே சாத்துகிறார் தராரமண கோவிந்தா கோவிந்தா என்று. பூமி பிராட்டி தான் அணிந்து கொண்டு களைந்து கொடுத்த மாலையை திரும்பவும் கொண்டு சென்று அர்ச்சக சுவாமி பகவானுடைய தோள்களை அலங்கரிக்க சாத்துகிறார். ஸ்ரீ வெங்கடேசா ஸ்ரீ சீனிவாசா கோவிந்தா கோவிந்தா என்று. இப்படி 3 முறை மாலை மாற்றப்பட்டு சமர்ப்பணமாகியது மாலா பரிவர்த்தனம். அதைத் தொடர்ந்து ஸ்ரீதேவி பூதேவி பிராட்டிமார்கள் அந்த எம்பெருமான் பக்கத்திலே ஆசீனப்படுத்துகிறார்கள். பக்தர்கள் எல்லாம் மகிழ்ச்சியிலே அந்த பகவானை ஸ்ரீதேவி பூதேவியுடன் சேர்த்து வைத்ததை கண்டு கோவிந்த நாமத்தை கூறி சேவித்து கொண்டிருக்கிறார்கள். அடுத்ததாக அக்ஷதா ரோபணம் மற்றும் மங்கள நீராஜனத்துடன் திருக்கல்யாண மகோத்சவம் நிறைவேறுகிறது. பக்தர்களை சேவிக்கலாம் அக்ஷதாரோபண கைங்கரியத்தையும் மங்கள நீராஜனத்தையும். எம்பெருமானுடைய கருணா கட்டாட்சம் என்றும் கிடைக்க வேண்டி சேவிக்கலாம். ஓம் நமோ வெங்கடேசாய. லக்ஷ்மி ரமண கோவிந்தா தராரமண கோவிந்தா கோவிந்தா. ஸ்ரீ வெங்கடேசா ஸ்ரீ சீனிவாசா கோவிந்தா கோவிந்தா என்று. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు.
తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. विना वेङ्कटेशं ननाथो ननाथः सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि. हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद. प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ.